આગળ વધીને વાત કરીએ અન્ય વસંત સ્મૃતિમાં ચારે બાજુ પથરાયેલા વનરાજીમાં પચાસ વર્ષથી વધુ જૂના બલારેશ્વર શિવાલયમાં પવિત્ર શ્રાવણ મહિનામાં રોજ વિવિધ રુદ્રાભિષેક થાય છે સોમવારે તો અહીંયા દસ હજારથી વધુ ભક્તો

हम ये कहना चाहते हैं कि यहाँ पे ये जो कार्यक्रम हुआ बहुत शानदार हुआ और मैं सारे मीरा भाई जनता से सारे जो भी भक्तगण हैं उनको जल्दी से जल्दी यहाँ पे बुलाना चाहता हूं। किशन गोपाल राजपुरिया वन राजपुरीक्षर और यहाँ पे बुद्धा लोगों का आशीर्वाद भी मिलता है और शिव की अर्चना भी की जाती है बालेश्वर शिव ध्यान केंद्र है वो अभिषेक मुरार का जी हमारे साथ में है अभिषेक जी बताएंगे शिव मंदिर के बारे में और आज आपने यहाँ पे क्या क्या किया शिव मंदिर से तो मैं काफी टाइम से जुड़ा हुआ हूँ मेरा स्कूल पहले यहीं हुआ करता था राम तो हम आना जाना वृद्धाश्रम में इतना अच्छा विशाल मंदिर बनाया हुआ है शिव जी की इतनी बड़ी प्रतिक्रमा बनाई हुई है तो बहुत आनंद आता है यहाँ पर आके तो मारवाड़ी युवा मंच में मैं उपाध्यक्ष हूँ उनके थ्रू मुझे एक मौका मिला कि यहाँ पर पूजा हम कर सके तो सब जितने भी भाई बहन आए हमारे हम सब ने पूजा की अभिषेक किया बहुत आनंद आया और यहाँ पर बहुत सारी है कि भाई बहुत सारी चीज़ों का आनंद ले सकते हैं वृद्ध लोग हैं इनको हमारे तरफ से भी भोजन की व्यवस्था करवाई है नाश्ता करवाए हैं और गौशाला है इधर भी हमें मौका मिलता है गौशाला की सेवा करने का मतलब एक एक आप लोग को मतलब टिप्स देना चाहूँगा कि भाई ऐसी गौशाला तो बहुत सारी है जहाँ पर लोग बहुत सारा डोनेट करते हैं एक हमेशा सबको बोलना चाहूँगा कि है ना ऐसी गौशाला में आप लोग डोनेट करिए जहाँ पर कोई नहीं आता हो जहाँ पर एक्चुअली गाय की जरूरत है क्योंकि मैंने बहुत जगह देखा है जहाँ पर गाय को अनाप शनाप मिलता है वो वेस्टेज होता है बट यहाँ पर आके ऐसा लगता है ये एक्चुअली जरूरत है यहाँ पर वृद्धाश्रम है तो बहुत आनंद आता है आप सबको आना चाहिए यहाँ पर और वृद्धाश्रम आपके समाज के शिव मंदिर और गौशाला सेवा करके आपको कैसा लगा भाभी जी वो हमको तो अच्छा ही लगता है भगवान ऐसे ही हमको मौका देते रहे और हम सेवा करते रहे हमारे मन में इच्छा ही थी ये सावन में रुद्राभिषेक हम लोग करवाए घर पे करवाए ऐसा मन में भाव आया ही था सोच ही रहे थे ગુરુ શુક્રાચાર્યની મૂર્તિ છે જેને મૃત્યુન્જય ધામ કેવાય છે ગુજરાત સમાચાર ટીવી મુંબઈ સતીશ સોની મંદિર ની સાથે સાથે અહીં આપ જો છો કે વિશાળ નંદી મહારાજ મૂર્તિ છે અને પાછળ ડમડમ ડમ ડમરૂની સાથે સાથે ત્રિશુળ અને શિવની મૂર્તિ છે આ એક સેલ્ફી પોઈન્ટ જેવું પણ છે અને લોકો અહીં જે આવે છે ભક્તો ખાસ કરીને મંદિર વૃદ્ધાશ્રમમાં ગૌશાળાના દર્શન કરી અને અહીં પછી શિવની પ્રદિક્ષણા ફરે છે શિવની પ્રદિક્ષણા ફરવાથી કહેવાય છે કે તમામ મનોકામનાઓ પૂર્ણ થાય છે અત્યારે જીએસટીવી મુંબઈ પણ અહીં પહોંચ્યું છે અને આપણે અહીં પણ વાત કરીશું આવેલા ભક્તો સાથે કે તેઓ શું અનુભવે છે આજુબાજુ આપ જોવો છો કે ચારેય બાજુ આખો એક વિશાળ રમણીય સ્થળ છે હું નીલ સોનીને કહીશ કે ત્યાંનું દ્રશ્ય બતાડે પહાડો કુદરતી રડેયામનો છે નજારો છે અને ચારેય બાજુ પાછળ એક પાણીનું પણ દરિયા જેવું છે એક જ છે જેથી કરીને લોકો અહીં આવી દર્શન કરી શકે અને પાછળ પણ સંતની સમાધિમાં દર્શન છે